संगवारी हो, स्वागत है आप मन के आज के नया ब्लॉग वीडियो में। त संगवारी हो, आज के ब्लॉग वीडियो की शुरुआत मैं अभी करत हों, है ना, सुबह के टाइम हो चुके हवे, तो आप मन हा वीडियो में लास्ट तक बने रहू संगवारी हो। आप मन ला मैं आज दिखाहूँ कि मैं हा दिन भर में का करहूँ तेला, है ना, तो आप मन वीडियो में बने रहू लास्ट तक। तो संगवारी हो, चलो फिर वीडियो के शुरुआत करथन। तो अभी तो मैं हो चुके हूँ नहा धो के रेडी और मोर बहनी मन ला मैं हा तैयार करत हूँ, दिखात हूँ आप मन ला। एती बर देखो, मोर बहनी हा तैयार हो गई है, अभी बाल ला बिगराए हवे, देख सकत हो। आज इकर मन के का रे, आज इकर मन के हरे संगवारी हो फेयरवेल, तो मन अभी रेडी होत हवे और अभी टाइमिंग हो चुके हवे 11:30 के आसपास हो गई है ना, तो अभी ये मन जाही थोड़ा देर में। तो चलो आप मन आगे वीडियो में कंटिन्यू बने रहो, ठीक है। कभी कभी ना, वो हर काम ह घलो स्लो आ जाथे। छोटे से कहा था, कर्म ना बहुत स्लो आ जाथे। ते कैसे खोपा कर ले हस या? तब बैग ला इंचे छोड़ दे रहा था। ये लगा घर में आवे और तुरंत मैं ही का छोड़ दूँ। कहाँ है? तो मैं छोड़ दूँ कहाँ था? वहाँ कहाँ रखे रहे बैग ला फालतू? चश्मा ना। वही कर रख दे रहा कुर्सी टेबल। ये महू चल दूँ क्या पहन के? कहाँ जाबे? नाचे ला। संगवारी हो, अभी हो गए शाम के टाइम, है ना, और मैं हा अभी ब्लॉग की शुरुआत करत हूँ। कल मैं थोड़ा से वीडियो बनाए रहे हूँ संगवारी हो, तो ओला आप मन देखे ही हो, है ना। तो आज हरे 29 तारीख, है ना, तो आज के वीडियो ला आज मतलब अभी से शुरू करत हूँ। शाम के टाइम हो चुके हैं 5 बजे के आसपास, है ना। तो संगवारी हो, आज तो बहुत ज़्यादा मतलब बिजी रहे हूँ, तो ओकर कारण अभी स्टार्ट करत हूँ मैं ब्लॉग करे के, है ना। और कल मैं हा कंटिन्यू वीडियो नहीं बनाए रहे हूँ, काबर कि मैं कल भी थोड़ा बिजी रहे हूँ, ओकर कारण नहीं बनाए रहे हूँ, है ना। तो संगवारी हो, आप मन वीडियो में लास्ट तक बने रहू और का का होही तेला दिखाहूँ। और एती बार मोर बहिनी हा मेहंदी लगा है, है ना। जैसे कि आप मन ला मैं बताए रहे हूँ कि हमारे यहाँ कुछ कार्यक्रम होने वाला है, तो ओकर डेट ला आप मन ला बताहूँ कि मोर सगाई कब होही, है ना। तो आप मन वीडियो में बने रहू संगवारी हो लास्ट तक। तो अभी हमन हा थोड़ा से काम वगैरह करबो, ओकर बाद मिलथों मैं हा। तो आप मन वीडियो में बने रहो, ठीक है संगवारी हो। तब मोर काम बूता हो चुके है, है ना, और मैं हा आप मन ला सगाई के डेट बताहूँ करके बोले रहे हूँ। तो संगवारी हो, मोर सगाई के डेट और जैसे कि आप मन ला मैं हा बताए रहे हूँ कि मोर बर्थडे भी अभी जनवरी में आही ऐसे करके। तो आज हरे 29 तारीख है ना, और 30 तारीख को मोर बर्थडे संगवारी हो, मतलब कि कल मोर बर्थडे हवे, है ना। तो आप मन हा मोला भर भर के विश करहू और आशीर्वाद दू अपन, है ना। और संगवारी हो, मैं हा सगाई के भी डेट बता देत हूँ कि कब हे मोर सगाई। तो मोर सगाई है संगवारी हो 31 जनवरी को हेवे, है ना, लास्ट जनवरी को मोर सगाई हेवे। और ओकर एक दिन पहले मोर बर्थडे है, मतलब कि 30 को बर्थडे है और 31 को सगाई हवे, है ना। मतलब सगाई और बर्थडे एक साथ हो सकत रही संगवारी हो, काबर कि ओमन हा ना एक साथ मतलब 30 को रखबो ऐसे करके बोले रहिस हे, पर 30 को मंगलवार पड़त है ना, तो वो दिन ऐसन कुछ मतलब होय नहीं बोलथे कार्यक्रम सगाई वगैरह वाला। और अच्छा भी करिस कि मंगलवार को नहीं रखिस हे, काबर कि मोर फ्रेंड के शादी भी हेवे, तो वहाँ भी जाना हेवे, है ना। पर मैं आप मन ला नहीं दिखा पाहूँ संगवारी हो मोर फ्रेंड के शादी ला, काबर कि मतलब कुछ कारण हवे, ओखर कारण मैं नहीं दिखा पाहूँ आप मन ला, है ना। तो आप मन हा वीडियो में बने रहू संगवारी हो और एंजॉय करू मोर वीडियो ला। तो अभी यहाँ हमारे यहाँ मतलब मेहमान आने वाला है, मोर बुआ है ना, वो आने वाले हवे, आधा रास्ता में पहुँच गए, तो ओला पापा लाए बर गए हवे, है ना। तो संगवारी हो, आप मन ला मोर सगाई के वीडियो भी देखे बर मिलही, अगर मैं ह बना पाहूँ तब, है ना। ऐसे तो बोल नहीं सकूँ, काबर कि बहुत झन मेहमान आए रहे और बहुत सारा काम भी रहथे काम वाला घर में। तो सोचे हों संगवारी हो कि ब्लॉग शूट करहूँ ऐसे करके, पर देखथों कर पाहूँ कि नहीं, है। है ना। तो चैनल ला सब्सक्राइब करके रख ले रहू संगवारी हो मोर सगाई के वीडियो देखे बर। और कल बर्थडे हरे, तो कुछ देखथन का स्पेशल होथे मोर बर्थडे में, है ना। सब झन मेहमान मन आए रही कल।